सलखे। भैया जी। हाँ। भैया जी, रानी माँ के नहीं उठल जाय छै, नहीं बैठल जाय छै। भैया जी, जे बीतलै बीतलै, लेकिन चला बहिन के भेंट कै लेले। हे। गे सलखी। हाँ रानी माँ। एक बरसो बीत गेलै सोरी घर में गेदा। हाँ रानी माँ। लेकिन एहन असर हम नहीं देखली। आइ देखी छियै अपने आप हमर पैर हाथ सीधा होइ छै। केकरा से गे तू गुण मंत्र सीख के अइला? रानी माँ, ये रानी माँ। हाय सखी। नहीं कोनो माना तर सीख के एलियै या। अच्छा। रानी माँ। हाँ। भैया जी जोल दलकै, कहलकै जो सोलकी छीट दिया बहिन के देह पर। अच्छा। जरूर छै कि मिलै ले तऽ जरूर एतै। सलखी, आइ 12 बरिस से सोरी घर में बैठल छियै। हाँ रानी माँ। भगवान की जल में इतना पावर छै, अगर गोलियो दवाई खाइ छै लोग ते धीरे धीरे असर करे छै, अहिना ई भगवान के जल में धीरे धीरे असर करे छै। दाय, कनि हमरा हाथ के सहारा दे। ठीके हम छै। खा रहे। गे सलखी। हाँ रानी माँ। एक सही तू बोली कि भैया के केटली बन के गंगा जल रही। रानी माँ, जल्दी से चलू भैया जी के नजदीक। सलखी। हाँ। तो भैया लगते जेबै, लेकिन खाली हाथ भैया ले केना जेबै? गे दाय, ही सोना के लोटा में एक लोटा जल भर ले, भैया के चरणा अमृत लबै गे दाय। किया ते बरसों बाद भैया आय बहन के दरवाजा पर अइलैया। ठीके छै रानी माँ। हे गे सलखी। हाँ भैया जी। सलखी, ओहि दिना तहू एन चीन भाग रहे जो बहिन शहरी घर से नहीं आबै छै गे। भैया जी, ओकरा कहुना कैले नहि जाइ छै, लागै छै सिर गड़ि गेलै यो। हे, गे नौरी। हाँ भैया जी। गे, जकरा झूठे जबान देने आयल रहिए, जे मन में विश्वास कए लेलकै ओकरा जरूर पूरा भए गेलै, लेकिन हमर बहिन एक माय के कोख के जन्मल रहिए, से हमरा जन चिन्ह देने रह गे। भैया जी। हे गे सलकी। हाँ भैया जी। तू बहिन के, हे गे सलखी गे। हाँ भैया जी। जो जो यहाँ गंगा जल बहिन के शरीर पर छीट दी है जरूर छिए बहिन शहरी घर से जरूर उठ के हमर भेंट जरूर क्या लेते छलखिन। ठीके छै भैया। जे जबान देने के लिए रहा ओ जबान के पालन करने हमें जाब। जो जो बहिन के शरीर पर छीट दी है बहिन देखिए अपने शरीर घर से चल जेतै। ठीके छै भैया जी, जाइ छियै। जो जो जल्दी सुना और बहिन के देह पर जल्दी छीट दी है। ठीके छै। देखिए ये बहिन हमारी आबै छै भेंट करे ला कि नहीं। ठीके छै बाबा हो तारा कहो। ए हो समाज बाबा तारा कहो जो कना। ए हो जाइबा। आ जइबै रानी गे, हे ये ना राजदी। ए! गे सलखी। हाँ रानी माँ। एक बरसो बीत गेलै सोरी घर में गेदा। हाँ रानी माँ। लेकिन एहन असर हम नहीं देखली। एगे आइ देखी छी अपने आप हमर पैर हाथ सीधा होइ छै। केकरा से गे दैत गुण मंत्र सीख के अइलाया। रानी माँ ये रानी माँ। हाय सखी। नाय कोनो माना तर सीख के एलियै या। अच्छा। रानी माँ। हाँ। भैया जी जोल देलकै, कहलकै जो सोलकी छीट दिया बहिन के देह पर। अच्छा। जरूर छै कि मिलै ले तऽ जरूर एतै। सलखी, आइ 12 बरस से सोरी घर में बैठल छियै। हाँ रानी माँ। भगवान की जल में इतना पावर छै, अगर गोलियो दवाई खाइ छै लोग ते धीरे धीरे असर करे छै। अहिना ई भगवान के जल में धीरे धीरे असर करे छै। दाय कनि हमरा हाथ के सहारा दे। ठीके हम छै। खा रहे। गे सलखी। हाँ रानी माँ। एक सही तू बोली कि भैया के केटली बन के गंगा जल रही। रानी माँ जल्दी से चलू भैया जी के नजदीक। सलखी। हाँ। तो भैया लगते जेबै, लेकिन खाली हाथ भैया ले केना जेबै गे दाय? ही सोना के लोटा में एक लोटा जल भर ले, भैया के चरणा अमृत लबै गे दाय। किया ते बरसों बाद भैया आय बहन के दरवाजा पर ये लैया। ठीके छै रानी माँ। गे सखी, भैया दरवाजे पर न छा। हाँ। चल, नहीं तो भैया द्वार पर से चल जेते। चलू रानी माँ। राबराला जय बहिनिया, या बड़ी है तू वरिया है जय। हो जय दुलार गे भैया ना दिगबे के दाइया। चलू चालू चालू न रानी माँ। भैया जी राजा का ये चालाला चाली भेल ये भैया जी के ना राजा जी कन्हे जी। हो यहाँ चला दुलारिया, भैया राजा दी कहे जालने। चल दुलार गे भैया राजा दिगबे के दाइया। चालू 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 ये रानी माँ। अपना तो वरिया ये जाइबा जय बरानी ये अपना दो दुआ कन्हे जी। हो जुमिता चलै सनखिया, भैया राजा दी कहे जुमाना। हे झुमी गेली है या पानी हे दू मरिए रा रे रा। दुनिया जे गेलिए ने बाबू सा भैया जी के राजा जी का वाले जुमाना। या जाता सियै सनखिया, या पानी हे दुआरिया हे छियै। हे लागे दुलारी हे या पानी हे दुआरिया रा ए। सुलखी। हाँ रानी माँ। यही अपन दरवाजा से गे सुलखी, तू कहली भैया दरवाजा पर बैसल छे, लेकिन कते भैया नहीं देखै छियै, झूठ त नहीं बोलली सलखी? हाँ रानी माँ। झूठ बोलै छी? रानी माँ, अहाँ ओने ने कते ताकै छियै? तब कने देखबै? हे ओने। आगे my ऐसे भैया के। हाँ रानी माँ।